इतनी सुंदर है, मैं क्या करूं? बे। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज तो सुबह सुबह पहुंच गए अपन मन ह खेत हंसिया धर के, काबर धान लुआ गे हे अउ अपन मन ला पेरा के जरूरत हे गैया मन ला खवाए बर, तो गैया बर पेरा सकले बर अपन मन पहुंच गए हैं। यहाँ पे कुड़होनी अपन मन सकेल देबो ऐसे एक राउंड के, और जितना होही आज में। और पानी भी छनके चालू हो गए, मौसम भी सुबह के खराब है और पता नहीं अब का होथे, देखथन पानी वानी गिरही त भगे लगही, ओकर पहली अपन मन जितना सकलाथे सकलथन भिड़थन जल्दी से। ये खेत के पेरा सकलना है अपन ला, और चाचा आ गए है धान तोपे बर। धान पानी गिरत ना, और ये डहान कच्चा कच्चा, मतलब हरियर दिखत है धान ये डहान के तो, और बाकी ये डहान के तो होइच गे रही। तो चलो संगवारी हो, आज तो पैरा सकेलना कैंसिल हो गए, मौसम भी चेंज हो गए, पैरा ह छोटे छोटे है, एकर वजह से ओला छोड़ छाड़ के आए लगत है, दूसरे जुगाड़ देखबो। अभी चलथन फिलहाल घर। तो यहाँ से मस्त खेत के नज़ारा। तो यहाँ पे अपन पल्सर खड़े हुए हैं। चलो बुलावा। घर तो पहुंच गए, अब नहा खोर के आथन जल्दी से। तो चलो संगवारी हो, अभी आ गए हैं अपन मन, नहा खोर के हो गए हैं तैयार। आज तो बादल ला देखत हस कैसे करत तेला, ओ डहान गे रहो खेत डहान, पानी गिरत रहिस। हाँ। कतेक? ए, छनकत रहिस ऐसे। कतेक बजे? मैं गया हूँ तक। हैं? गया हूँ तक। कतेक कहाँ गए? खेत गे रहो पेरा सकले तक। त? ए डहान गिरे, ए डहान गिरे वो। हमारे घर के पीछू में। वो डहान मत गिरे। हाँ, काबर? हमर धान लुआ। वो हमर धान का तो सबके धान बचे है अभी। बता। बासी बढ़िया लगी। बासी बढ़िया लगी। तो बासी खा ना, माखू ला काबर खात है? मैं बासी खाता नहीं। आज बासी खा, आज बड़ दिन बाद। हाँ, ऐसे बोल ना त मजा आ गई नहीं। ठंडा ठंडा लगत होही, वैसे ते तो अउ ठंडा लगत होही का, मौसम ठंडा है, मुड़ी भी ठंडा हो गई। कैसे हाथ दे अपरस छोड़ दे तो मुड़ी में। मजा, मजा ही है। गुल्लू मन झूली में। संगवारी हो, अभी अपन मन कोटना में पानी डालथन गरवा मन बर, काबर कि गर्मी इतना ज्यादा बढ़ गए है, गैया मन घेरी बेरी पानी पिए बर आथे। गुड। छिदिर बिदिर मत करू भाई, पिंजू भर मत, होली मत खेलू अभी, ठीक है? और का सब्जी खा हो रे आंगनबाड़ी में? तो वो तो आलू साग कहत रही, किड़िंग लाल है। फेर झिल्ली डाल दे ना, निकाल ओला, पूरा डाले तैसे निकाल, मैं बता देता हूँ। कहाँ रे सूटिल दिखा रे। स्नेच करते हैं, जेला मत कर कबे, तीच ला करी। दिखा पानी पियन दे। तेला बोल रहे थे। भरन दे, चुपचाप भरन दे ओला। हो गया, मैं बंद करत हूँ, जात हूँ। धन्यवाद। मैं भी उंगली में डालो का रे। देख, अभी स्पाइडरमैन बनत है। मोर तो उंगली में नहीं आए हुए अब। आए मोटा, ये दे, टूट गया। बाबा, नड्डा। नहीं खाना। अब देख ना, बठेना बन गई। हाँ ना, बठेना ला, के बठेना खाहू। आवाज तो आत रहिस एकर बठेना खाए के। कैसे रोवत रहिस रे, किड़िंग लाल? देख ना, 5 मिनट नहीं छोड़न पावे, मैं एक कन छोड़े, ये ओटा थे बोरिंग में बैठे नहात पर। यहाँ नहाए नहीं मिली, तेकर वजह से होई ना रे। बड़ा चेंज का गद गद ले होगी, पीट ले हूँ, तेकर बाद चेंज करे। का कहिस गा? अंडा दर्जन का तो। 1 रुपया अंडा वाला दिखे लाली, क्लिनिक प्लस मत मिसरानी। ए दे, जरी से बाबा के हाथ ला चटले का। चाय पीबो, चाय पीबो, चाय पीबो। नहीं, सही है, मीठा है ना बाबा? चीखे नहीं। ये चीखे नहीं, इतना देर के भूखा थे, मुंह कर लेते और जरथे ओंठा नहीं, तान फिर वापस कर देते। चीखेच नहीं हो कथे। 10 मिनट तो हो ही गया ओला धरे धरे। ये जब तक कि का इधर आगा ना मुंह में नहीं पड़ी, तब तक के गरम। गरम है का? तोर बिन तरसे ये चोला, जाने का होगे मोला। हाँ, जाने का होगे मोला। चम चम। तोर हाथ ला। चाय गरम गरम। चेथी लगाहूँ ना, पीछे डहर रेंगबे बता। उठ रे, उठ रे। वो बेचारा हुमेल हुमेल के उठात ओला। उठा। हाँ, उठा रे। मारे बोलो। मारे तोला। वो देख ना साइड से कैसे पियत तेला। ऐसे, उदेन, अच्छा से। मार। मार। तो इतनी सुंदर है, मैं क्या करूं? बे। हमको चक दिसे। ये। आजा, आजा बेटा। आए पजाबो आ। कते काला मारी तो। हाँ, ले, ये ले। वी मारिस रे। अच्छा, दरवाजा ल ठोकत, दरवाजा मारिस कहिके, मैं एला मारिस कहत रहे हूँ। चलो, ते इतनी माली लगत हे, देख शिवाजी वी डाहन ले कोचक दिही फेर जोर से। वाह, ओला पीऊ मत कर, ओला दिही ना एक लौड़ी तोला। चल दे, ओला डंडा दे। हाँ, चल। तू इतनी सुंदर है तो क्या करेगा? तू डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। दादा, अब चल निकलो, चलो तो। संगवारी हो, बड़ दिन से ड्राइंग बनाहूँ कहत हूँ, एक ठो मोबाइल के कमी के वजह से नहीं बना पात हूँ। काबर एक ठो में देख के बनाए लगथे मोला, और आप मन ला थोड़ा बहुत वीडियो दिखाए रहता हूँ, अगर बनाता हूँ ता। तो बड़ दिन से अपन मन प्रयास करत हन मोबाइल जल्दी आ जाए, ताकि अपन मन जल्दी से स्टार्ट करन ड्राइंग बनाए के। काबर बिक्कट दिन हो गए ड्राइंग नहीं बना हन। चलो अभी तो फिलहाल ब्लॉग खत्म करथन यहीं पे। और आप ला ये वीडियो आप ला अच्छा लगिस होही तो बिल्कुल लाइक, शेयर, कमेंट और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।